तो संगवारी हो, जय जोहार। तो बहुत दिन हो गए कि मोर व्लॉग नहीं आ रहिस, तो फिर मैं हा व्लॉग कंटेंट खोजे बर मैं अपन गांव निकल गयों। तो फिर मोर व्लॉग ला देखो और कमेंट करो कि कैसा है, और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। तो अभी मैं हा अभी भिलाई शहर में, तो अभी मैं आज जाने वाला हूँ मोर गांव डांडेसरा, जो कि दुर्ग जिले में पड़थे। तो संगवारी हो, चलो सीधा मोर के साथ डांडेसरा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो welcome to my new vlog, नहीं तो स्वागत है मोर छत्तीसगढ़ के छोटा सा यूट्यूब चैनल में। और वीडियो में नए हो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो शहर से मैं अभी आ गयों मोर गांव, काबर कि शहर में नहीं मिलत रहिस हे कंटेंट, तो मैं आ गयों गांव में कंटेंट खोजे बर। तो मैं हूँ अभी अपन ये का खेती हे, कमेंट करके जरूर बताहू, मैं नहीं बताओं, लेकिन मैं फोटो देख लाया था मैं, लेकिन मोर को दिखते नहीं है। तो ये एकर पेड़ है पूरा। और संगवारी कमेंट करके बताओ कि भिंडी के तुहर तरफ के रुपये किलो चलत हे और टमाटर के के रुपये चलत हे। मोर तरफ भिंडी के 60 रुपये किलो चलत हे और टमाटर के 120 रुपये किलो चलत हे। तो पूरा समझ गए ना कत्ते के रेट चलत हे। और वो दे सेम नहीं होत। मोर डाहन सेम नहीं होते। नावा डेन ठीक हे ना मोर? नावा डेन कहाँ के लला है? चेरी आमा खाएस त लस्सी लस्सी हो गया तेरा हाथ। मछरी खाबे का? मछरी वादे करे तरिया म पकड़े लगही। तो संगवारी अभी मंजन घसत रहूँ मैं। गुड़ाखू। 1:30 बजे, 5:30 हो गए। अभी तक नहीं तोड़े हो? तो काली कैसे नहीं गल? काली? काली काम में गे रहे ना? काली काम में गे रहिस। काबर नहीं, काबर बुलाए रहिस तोला कल जा? भगवान जाने। वो पहली जा रही थी ना, तो फिर आ रही थी मैं। हेलो गाइस, तो ये है जगत, और ये जगत के साथ ना शादी हो गया है ये लड़की के साथ, है ना? 3 बजे छुट्टी से नहीं आती। भिंडी खाबे? 150 रुपये किलो भिंडी। तेरे घर चला जाएगा इसमें। सबके घर चला जाएगा इसमें। टमाटर का 120 रुपये किलो। 5, 5:30 तक कहाँ घर जाइए? जादू देना चाहिए। देख भैया, एक आठ गिर भी मेरे घर चले जाएगा इसमें। अच्छा, दिखा दे, पकड़ के, सीधा पकड़ के। रस्सी? रस्सी नहीं है, भिंडी में। ये हमन ना तड़फड़ छत्तीसगढ़ है ना, कहीं भी चले जाथन। कहाँ गए? तो संगवारी पूरा दिख रहा होगा, पूरा भिंडी का खेत है, ये देख सकते हो। ये कहाँ रे? माँ, तेला तो नयका तोड़ा लो, एक ओती तोड़ही। एक कंप्लीट होई तन जाबे। एला परी तोड़ लेते हैं। के रुपये किलो बरबट्टी? 95। 95 रुपये बरबट्टी, 95 रुपये चलत। बिल दिखाते हैं, इसमें घर चला जाएगा इसका। तो संगवारी हो, 140 रुपये किलो बरबट्टी चल रहा है और ये भिंडी अभी 90 रुपये चल रहा है और टमाटर उधर पीछे लगा है, उसका अभी 170 रुपये किलो चल रहा है। ये हा हमार गांव के रेट है, बाकी मार्केट में ज़्यादा रेट चलथे, हमन सस्ता में देथन। तो कोई ला चाहिए तो कमेंट करके बताहू। मात्र 90 रुपये किलो भिंडी, 140 रुपये किलो बरबट्टी, टमाटर चाहिए बताहू, 170 रुपये किलो हमारे गांव में। तो वही हिसाब से मैं यहाँ कम लगा के दे दूँ। तो मैं बरबट्टी खात हूँ, 140 रुपये किलो के। और जाम भी है कर। तो संगवारी हो, मजाक बहुत होगे। यहाँ चाची अब बनिहार ला लेके आए भिंडी तोड़ाए बर, और तो मैं भी घूमे ला हूँ। और मोरो बर लेकिन साग सब्जी बहुत सारा जोड़े चाची है, और ये हमारी भाजी भी जोड़े, लेकिन टमाटर हमारे तरफ छत्तीसगढ़ तो लगबे नहीं करे, तेमन तो जानत हो। तो भिंडी बस लगे और कुछ कुछ बरबट्टी जो बचे, काबर की गर्मी में जो कि खत्म हो जाथे, तो भी थोड़ा थोड़ा बचे हवे। 2 रुपये किलो खट्टा भाजी, 2 रुपये किलो, 2 रुपये किलो। ठीक है। लेने वाला ऑनलाइन पेमेंट करवा। ठीक है, समझ गया। हाँ, ये YouTube में। www.com जगत पाल निषाद के वेबसाइट में जाना और मिल जाएगा। Free delivery. Free delivery मात्र 2 रुपये किलो में। मात्र 2 रुपये किलो। और जाम खाओ तो मैं तो लोग बता दूँ, कर जाम खाओ। तो संगवारी हो, चाची ये तरफ बरबट्टी तोड़त रहिस हे बनिहार के साथ, तो अब मोर हो गए रहिस हे जाए के बेरा, काबर थोड़ा शाम होत रहिस हे, चल। चल ले। अरे, एकदम महंगा बरबट्टी मत खाया करते हैं, उसमें तो घर चल दी पूरा। इतना महंगा महंगा बरबट्टी नहीं खाना है। फिर संगवारी, हम दोनों झन भाई मन ह, हमन ह अपन बाड़ी ला छोड़ के, अपन सामान पकड़ के, भिंडी के बोझा ला पकड़ के हमन निकल गए अपन कुंदरा में। फिर वहाँ से फिर मोला जाना है अपन, फिर से अपन ठिकाना। तो मैं अब मोर ठिकाना तो दुर्ग भिलाई, तो फिर मैं वहाँ साग सब्जी पकड़ के आऊँ, काबर कि दुर्ग भिलाई में इतना महंगा हो गए कि वहाँ खरीदे बर बहुत पैसा लगथे। तो फिर मैं गाँव आहूँ ओगरे बर, तो उतना के पेट्रोल भी नहीं लगे, तो फिर मैं ओकर पेट्रोल ला के फिर आगे मैं बाड़ी, काबर कि घर के खेती तो फिर समझथो का बोलत ओला। पहले मैं पकड़ो तू। पकड़ो। मोबाइल रख ले। ऊपर के धान का करे? ऊपर लगे कुछ? हाँ। वो वाले दू ठे तो हमारे वाले जाना चाहिए। हाँ, तो कौन लगा? व्हील कहा था? हमारे लगा। तो ये कैसे नहीं लगे? भिंडी, भिंडी 5 रुपये किलो, मात्र 5 रुपये किलो संगवारी। तो संगवारी हो, एकर मोर चैनल सब्सक्राइब करे लगही और 5 रुपये फोन पे कर दूँ मोर नंबर में। और फिर 5 रुपये किलो लेके जाहू, मात्र 5 रुपये किलो।